देखो लोग भाई लोग, जब जियो अपन सिम निकलस तो हम बहुत खुश बनी। काहे से ओकरा वजह से डेटा बहुत ज़्यादा सस्ता हो गया, प्लस फ्री ऑडियो निकलत जाना से बहुत ज़्यादा मज़ो आई। लेकिन जियो और ही कुछ में जब हाथ बढ़ावेला तो इतना ज़्यादा महंगा और इतना घटिया सामान निकलेला का ना कहेगा। चाहे वो के तू लोग फोनवे देख लो, जो जियो के फोनवा बा, चाहे वो कीबोर्ड वाला हो गई, चाहे जियो फोन नेक्स्ट वगैरह जौन भी बा, सब के सब घटिए बा। आ वही लेखन एगो और घटिया निकलले बा जियो बुक 4G लैपटॉप। आ ना ही लैपटॉप हो, ना ही टैबलेट हो, ना ही मोबाइल हो, ई हो का तू लोग देखला के बाद से गाड़िए देव लोग। हमू गाड़ी देवे चाहता नहीं, लेकिन यूट्यूब हो इधर गाड़ी देम तो तनी कॉपीराइट आ जाए, तो गाड़ी ना तनी अच्छे से समझा दियल जाओ, तनी देखल जाओ जे भूसड़ी वाला का निकलले बा, मतलब इमे का देले बा रसन, कुछ हमको समझे में नहीं आवती का है। देखो लोग भाई लोग एकरा बारे में घटिया बा तो बाद में देखल जाए, पहले पोर्ट देख ली जाए कोगो इमे का देले बा। देखो लोग तारा लोग के इमे एगो SD कार्ड के स्लॉट देखे के मिल जाई, एगो मिनी वाला HDMI वाला पोर्ट देखे के मिल जाई, और साथ ही में तारा लोग के दूगो USB वाला पोर्ट भी देखे के मिल जाई। आ 3.5 mm के जनरिए जो खला मतलब हेडफोन जैक आवाज में हुराज के गाना सुन सकला लोग, उहो तारा लोग के एगो इमे देखे के मिल जाई बड़े आसानी से। और एगो चार्जिंग करे खातिर तारा लोग के पिन भी देखे के मिल जाई। देखो लोग भाई एमे लागल बा 11.6 इंच का, मतलब मिनी ही लैपटॉप बनावे की कोशिश के लिए बारह, लेकिन कुछ ना हुई। 11.6 इंच के एगो HD डिस्प्ले, और जाना के क्वालिटी तू लोग पुरानका ना टेबल वगैरह खड़ो था लोग 2025 में, और खुश होता लोग के देखा वैसे ही एक डिस्प्ले लगावल बा। इतना घटिया हो इन्होंने से देखो लोग तो लोग को ना करी सा, बहुत घटिया लोग की कुछ समझ में नहीं का लोग भूता हो ना लोग तो रहे। पहले देखी जा मोबाइल वाला खरीद जाता बड़ी भूता होता लोग को, वैसन के मुनियो लोकेला। तो ई के तू लोग समझिए सकता लोग जे काहे इतना घटिया लगैले बा, मतलब कोनो पुरान ओनार पड़ल होई कोनो कंपनी में टेब वगैरह के, तो उठा के दे देले होई, कहले होई ले भाई लगा लेते अपना में, आ मौज कर दे लोग के दिखा के। ए भाई लोग एगो और बात तारा लोग के पता चलल कि ना, बताओ लोग, बताओ ना। हमारा लागत तारा लोग के नहीं मालूम चलल हुई। मालूम भाई में का देले बा एंड्रॉइड 10 वाला वर्जन, जो उनकी 2-2.5 साल पुराना वाला वर्जन इनमें डाल देले बा रसन। मतलब कोनो कंपनी वाला कहले होई ले हई हमरा लगे पड़ल बा, आते अपना में डाल दे। आ जान तो डलहूं बात तो अच्छा से काम नहीं कोइले। मतलब कि जब तू लोग एप्लीकेशन डाउनलोड कर बोलो खोल लोग, तो पहले ना लिखो मोबाइलवा में ऐप नॉट रिस्पॉन्स, ऐप क्रेश हो जाओ, वही लखन होता जाना के देखला बस तू लोग फोड़िए दे बोलो, मूड खराब हो जाए। तो अब तू लोग बताओ लोग प्राइस बा 15,799 रुपये में, और ऐपे ना चलो जाना खातिर लियो जाओ, उहे ना चलो, मतलब कुछ होके ना करो तो का फायदा हो। एगो और बात सुन लो लोग, इमे दिल बा क्वालकॉम स्नैपड्रैगन 665, उनकी तालों के पते हुई कि कितना साल पुराना ई प्रोसेसर बा। मतलब ई प्रोसेसर लगा के पूरा तरह से मौज कर देला बा। कोनो कंपनी वाला लगे कचरा पड़ल हुई तो उठा के दे दिल हुई, कहले हुई ले लगा ले, आ लोग के दिखाओ जो हम एगो लॉन्च के लिए बनी लैपटॉप, इहे काम ही कैले बा। मतलब बहुत ही घटिया प्रोसेसर बा। रेडमी वाला जो है सेटो ना आइल रहे, बहुत नाम भरल रहे, शायद में फोन आइल रहे सेट, या तो नहीं पड़त नाम डाल दे इधर तार लोग के डिस्प्ले पर देख लियो लोग, उहे सेटवा के जो प्रोसेसर बचल रहे न पुरान, उ रखल लसन स्टोर करके। तो मी वाला कहल जे ले है लगा ले, आई लगा ले बा, आ लोग के दिखावता चुनाता बहुत ज़्यादा। तारा लोग के एगो बात पता चलल कि ना, अगर हमनी के 15-16 हज़ार रुपया लगावत हैं तो हमनी के एगो अच्छा टेब मिले जाना, हमनी के टच स्क्रीन के तौर पे काम ले सकते हैं जा। अब पता भाई मैं टच स्क्रीन नहीं खेल, अब तू लोग बताओ हम का कहीं, मतलब गाली दिखना आई गोरी हुई सुन लोग घटिया बात नहीं सुन लोग। ईमेल दिला बाद 2 GB के रैम आ 32 GB के स्टोरेज। अब तू लोग समझ लो, और तू लोग सेकेंडो हैंड कोनो लैपटॉप लेता रहो और 15-16 हज़ार में, तो 512 GB दे दिए सन, 4 GB से ऊपर तालो के रेमो दे दिए सन। आ समझ लो इमें का दिले बा हेती चूँकि डिस्प्ले ना कोनो सही चीज़े में डल बा, समझ नहीं का डले बा। 2 GB रैम आ 32 GB स्टोरेज में तू लोग का कर पेबो लोग। अब तू ही लोग समझता रह लोग, आ मेमोरी लगा के हुड़िए के का कर लोग, स्टोरेज बढ़ा के जब रैम वगैरह ना रही या कुछ चलता ही नहीं एप्लीकेशन वो करा, तो तू लोग समझ लोगी बात के। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। होई देखो लोग में 2 MP के कैमरा दिले बा, वेब जवना के तू लोग इस्तेमाल करके वीडियो कॉलिंग बाद जब करबो लोग, तो अगला आदमी जब देखी तो कही कौन भूता गल भाई, तो साफा बकला लोग होता ई कौन हो, एक तो मुँहे नहीं के चिन्हात, इतना घटिया लगले बा। अब हम के टेबलेटो लेते हैं तो 5-6 MP के तो कैमरा देखे के मिल जाता, 8 MP के देखे का मिल जाता है, ये से कम दाम में आई दिले बा 2 MP के, वो वेब के मारा लगले बा। तो तालोग के पते हुई कि वेब कैम के क्वालिटी क्या होला। तो चलो लोग लैपटॉप में और भी कुछ रहेला तो दिला तो कम दिला तो कोनो दिक्कत नहीं है, अमेजन दिले अगला मित्र लोग पहचानो ना पाई, इतना भूत सुन लोग इहो देखो। ये भाई लोग एक और बात सुन लोग में 5000 mAh के बैटरी लगेले बा। मतलब तू लोग देखो लोग 5 mAh के लगेले बा, 2-3 घंटा इस्तेमाल करबा लोग गई तेल बेचे खत्म टाटा बाबा, फिर चार्ज उड़ा लो, फिर चार्ज कर लो 3-4 घंटा, फिर से चलाओ लो। तो देखो लो भाई लोग, मतलब बैटरी भी में कम देले बा, बैटरी एक 6-7 हज़ार देवे कम से कम। मतलब अगर हम निकल लेते नहीं जा तो एक दिन भर तो चलेंगे, तो दिन भर तो ना चली, तो तू लोग बात भुलाइए जा लोग, मतलब बिल्कुल ही दिन भर चले वाला नहीं है।
ये भाई लोग एगो और बात तारा लोग के पता चलल एगो और घटिया काम कैले बा, बहुत ज़्यादा घटिया काम। तब देखनी तो हमारा दिमाग खराब हो गया। ई 4G एगो बनैले बा, टेबलेट बनैले बा कि लैपटॉप बनैले बा, का बनैले बा कुछ जानकारी नहीं है। आ एगो और सुन लोग इनमें ना जियो के ना ओडा के ना बोडा के कोनो कंपनी के सिम नहीं खोल हुरा सकत। जो इनमें सिमवा दिले बा ना अपने कंपनी के दिले बा जियो के, जो जियो स्टोर से जाके तू लोग एक्टिव करी बोलो उहे चला कोई बोलो। अब तू लोग बताओ लोग, अब ताहा लोग के गाँव में नेट नहीं चलत ये खरीद लेता लोग तो का कर बोलो जियो के ना एयरटेल को हुरा से सकल लोग चलबे ना करी, कामे ना करी। मतलब ये क्या चाहता क्या साबित करे चाहता है एक लॉन्च करके फ्री में देवे तो बोल फ्री में दे, 1 साल का रिचार्ज वालू करा लें 2400 रुपया दे दें जा। हाँ आज जियो का सिम मनी रही कोनो दिक्कत नहीं के। हाँ बोल भाई बोल। तो ये सब बात टीमा बा सब लोग जानते बारे लोग कितना घटिया पा एगोरी काम चालू कैले बा जियो। एगोरी तारा के बात पता हो चाहिए सिम के अलावा कोनो भी चीज़ ये अच्छा काम नहीं कैले। जो चीज़ भी लॉन्च कैले बा सब घटिया लॉन्च कैले बा। मोबाइल फोन वाला कीबोर्ड वाला फोनवा ले जाना दुकान में देखो ना कितना पड़ल बा फेंकल, माइक वाला खराब की ओकर कीबोर्ड ना काम करला, जो बेटा मोबाइल उहे ना काम करेला, कोनो के डिस्प्ले ये खराब बा तो कोनो के कुछ खराब बा। जाके देख लो दुकान में कितना पड़ल बा। हमारे एगो दोस्ते के दुकान बा देख लो इतना पड़ल बा, ना बनबे करला ना कुछ। तो ये सब घटिया पा बात लोग देखिए सकल लोग। तो भाई लोग तारा लोग से हाथ जोड़ के निवेदन करे चाहता नहीं कि तू एक मत खरीदे लोग, तारा लोग का पैसा बर्बाद हो जाए। एक से अच्छा तू लोग टेप के खरीद सकला लोग। हमारे चैनल पर टेप के रिव्यू भी मिले वाला बा बहुत ही जल्दी। तो दोस्त एक खातिर जल्दी से चैनल के सब्सक्राइब कर लोग। आ भोजपुरी में भी इन्फॉर्मेशन देखे के मिलता तो एक खातिर तो चैनल के सब्सक्राइब कर लोग। आई वीडियो के तनी लाइक कर दे लोग, आज सब्सक्राइब कर लोग तो बेल आइकन के भी दबा दिए लोग, काहे से जब भी हम वीडियो डाले नोटिफिकेशन तारा लोग तक मिल सके। तो चलो लोग दोस्त यही साथ हम वीडियो के करे चाहते हैं समाप्त। मिलता नहीं तारा लोग से एगो अगला वीडियो में एगो अगला मौज के साथ। तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।